हर हर महादेव मैया भवानी की जय। नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय। देखी जा गुरु महीना लोगन गैस सिलेंडर का बड़ी मागन मारी बाटे, भागा भागी बा। पैसा देहलो पर सिलेंडर मिलत ना बा, देखे मिलत ना चाय वाला सिलेंडर ना मिलता। ऐसे गुरबैया जानी गल वाली फिर चर्चा छोड़ के सिलेंडर भरवावे आ दोपहरिया हो गल सिलेंडर ना मिलल बा। आ घरे आल वाली पतो से का कहले बाड़ी सिलेंडर ना भराल अब का होई। तो पतोहिया का कहले बा गुरबैया तनी सुनी जा कौन भाव में कहले बा। पतोहिया राम से सुना जा अच्छा लागे तो खा कर बुझा जोर जोर से हर महादेव करिया जा। तो बूढ़ा कहले बड़ी जब कि सिलेंडर ना मिला था तब पतोहिया बा कहले बा अरे महंगा रहा अब महंगा अब भइल बा सिलेंडर कसुई से पतोहिया कह दिया। अब कौन अंदाज में कह दिया अब महंगा अब भइल बा सिलेंडर अब खाई भौरी सासुरी। बोले श्री गुरु महाराज की अब महंगा भइल बा सिलेंडर खाई भौरी सासुरी खाई भौरी सासुरी। और का अब चाय ना भेटाई कि अब चाय ना भेटाई ना पकौड़ी सासुरी। अब चाय ना भेटाई ना पकौड़ी सासुरी। अब चाय ना भेटाई ना पकौड़ी सासुरी। महंगा भइल बा सिलेंडर खाई भौरी सासुरी। महंगा भइल बा सिलेंडर खाई भौरी सासुरी। अब चाय ना भेटाई ना पकौड़ी सासुरी। अब चाय ना पकौड़ी सासुरी। अब चाय ना भेटाई ना पकौड़ी सासुरी। गुरबैया बहुत फरमाइश करेंगे अब समझ ना ले 2025-26 में कि चाय पकौड़ी का स्वाद बा। जब कैसे ना भराई तो कहाँ से मिले। पतोहिया में कैसे कहूँ चावा बनावा एक कप चावा दे दा तो जाई दुकाने पर और कैसे कहता नहीं अरे महंगा तो महंगा अब भइल मिले ना बाजार में। महंगा तो महंगा भइल मिले ना बाजार में। महंगा तो महंगा भइल मिले ना बाजार में। महंगा तो महंगा भइल मिलेला बाजार में। महंगा तो महंगा भइल मिलेला बाजार में। महंगा तो महंगा भइल मिलेला बाजार में। बहू के कहतली पतो अरे सास कहतली पतैया के कि महंगा तो महंगा भइल मिले ना बाजार में। महंगा भइल मिले ना बाजार में। महंगा तो महंगा भइल मिले ना बाजार में। आइन लगा के लोगवा पड़बा कतार में। लाइन लगा के लोग